अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फी इल्मिल्लाह अदद मा फी इल्मिल्लाहि सलातन दाइमतम बिदवामि मुल्किल्लाह। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद अदद मा फी इल्मिल्लाहि सलातन दाइमतम बिदवामि मुल्किल्लाह। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद अदद मा फी इल्मिल्लाहि सलातन दाइमतम बिदवामि मुल्किल्लाह। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फी इल्मिल्लाहि सलातन दाइमतम बिदवामि मुल्किल्लाह। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद अदद मा फी इल्मिल्लाहि सलातन दाइमतम बिदवामि मुल्किल्लाह। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद अदद मा फी इल्मिल्लाहि सलातन दाइमतम बिदवामि मुल्किल्लाह। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फी इल्मिल्लाहि सलातन दाइमतम बिदवामि मुल्किल्लाह। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद अदद मा फी इल्मिल्लाहि सलातन दाइमतम बिदवामि मुल्किल्लाह। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद अदद मा फी इल्मिल्लाहि सलातन दाइमतम बिदवामि मुल्किल्लाह। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फी इल्मिल्लाह
عدد ما في علم الله صلاة دائمة بدوام ملك الله. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما في علم الله صلاة دائمة بدوام ملك الله. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما في علم الله صلاة دائمة بدوام ملك الله. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما في علم الله صلاة دائمة بدوام ملك الله. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما في علم الله صلاة دائمة بدوام ملك الله. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما في علم الله صلاة دائمة بدوام ملك الله. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما في علم الله صلاة دائمة بدوام ملك الله. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما في علم الله صلاة دائمة بدوام ملك الله. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما في علم الله صلاة دائمة بدوام ملك الله. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما في علم الله صلاة دائمة بدوام ملك الله. اللهم
सल्लि अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद अदद मा फी इल्मिल्लाहि सलातन दाइमतन बिदवामि मुल्किल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व मौलाना मुहम्मद अदद मा फी इल्मिल्लाहि सलातन दाइमतन बिदवाम सलातन दाइमतन बिदवामि मुल्किल्लाह। प्यारे और मोहतरम सामईन, ये खूबसूरत दुरूद पाक को आपने समाअत किया। आपसे गुजारिश है, अगर आप चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक और शेयर ज़रूर फरमा दीजिए, ताकि हमेशा की तरह इस तरह की खूबसूरत वीडियोस आप तक पहुंचती रहें और आलम इस्लाम का भी भला हो सके, मुसलमान भाई की खैर फलाह और बहबूद हो सके। जज़ाकल्लाहु खैरा।